अस्सलाम वालेकुम नाज़रीन। बहुत से लोगों ने मुझसे कहा था कि तख्ती नंबर 6 को एक बार आप बता दीजिए, तो चलिए आइए तख्ती नंबर 6 को एक बार देख लेते। तख्ती नंबर 6 में कौन सा कायदा है। तख्ती नंबर 6 है, यहाँ पे मश्क। यहाँ पे आपको 3 कायदा की मिलावट मिलेगी, जैसे कि हरकत जो आप पढ़ चुके हैं, और यहाँ पे हुरूफ मद्दा और हुरूफ लीन। जैसे कि यहाँ आप देखेंगे बा के ऊपर जो ज़बर है इसको बोलते हैं ज़बर ज़ेर पेश को हरकत कहते हैं, और ज़बर ज़ेर पेश को नरम आवाज़ के साथ जल्दी अदा किया जाता है। जैसे बा ज़बर बा, अगर बा के नीचे ज़ेर लगा देंगे तो बा ज़ेर बी। देखिए नाज़रीन, आपको तोते की तरह नहीं रटना है, इसका जो कॉन्सेप्ट है उसको समझ लेना है, ताकि आपको किसी से फिर पूछने की ज़रूरत ना पड़े। कुरान मजीद जब आप पढ़ें तो आप बिल्कुल समझ के पढ़ेंगे, आपको हर कायदा मालूम होगा, आप बिल्कुल आसानी के साथ आप पढ़ पाएंगे। जैसे बा में आप देखेंगे ज़बर है तो बा को जल्दी बोलेंगे, बा ज़बर बा, ये हरकत हो गया। बा खड़ा ज़बर बा, ये हो गया हुरूफ मद्दा की तरह ही इसको पढ़ा जाता है, थोड़ा सा खींच करके। और यहाँ पे अलीफ मद्दा है, ठीक है। ये कायदा हम लोग पीछे पढ़ चुके हैं। अलीफ मद्दा होता है, अलीफ से पहले किसी हरफ पर ज़बर आ जाए तो अलीफ मद्दा होता है, ठीक है। बा अलीफ ज़बर बा। अब यहाँ पे देखेंगे बाज़ेर भी, ये भी हरकत है, हरकत को जल्द अदा करते हैं नरम आवाज़ के साथ। बाज़ेर भी। बा खड़ी ज़ेर भी, ये भी हुरूफ मद्दाही की तरह होता है, खड़ा ज़बर खड़ी ज़ेर उल्टा पेश सेम है, और इसको भी थोड़ा सा खींचकर पढ़ते हैं, जैसे बी। और यहाँ पे देखेंगे ये या मद्दा है, यहाँ पे आप देखे थे अलिफ मद्दा, और ये है या मद्दा। या साकिन, या साकिन बोलते हैं, या के ऊपर जज़म लग जाता है तो उसको साकिन बोलते हैं। किसी भी हर्फ के ऊपर जज़म लगने से वो साकिन कहलाता है। तो इतना आप समझ गए। अब या साकिन है, या साकिन से पहले वाला हरफ बा है, बा के नीचे में आप देखेंगे ज़ेर है, तो यहाँ पे थोड़ा सा खींच करके पढ़ेंगे। या मद्दा है, जैसे बा या ज़ेर बी। अब यहाँ पे देखेंगे इसको बोलते हैं लीन। यहाँ पे 3 कायदा दिया हुआ है, हुरूफे लीन। अब ये है हुरूफे लीन। बा या ज़बर बई, या साकिन से पहले ज़बर आ रहा है, इसको जल्द अदा करेंगे नरम आवाज़ के साथ, जैसे बई। अब बा पेश बू, ये हरकत है, नरम आवाज़ के साथ जल्दी अदा करें, जैसे बा पेश बू। अब ये है उल्टा पेश, बा उल्टा पेश बू, थोड़ा सा खींचेंगे, हुरूफ मद्दाही की तरह है। बा वाव पेश बू, वाव मद्दा से वाव मद्दा है, वाव साकिन से पहले पेश आ रहा है, वाव मद्दा है, थोड़ा सा खींचेंगे। बू, अगर वाव साकिन से पहले ज़बर आ जाए तो लीन होगा, जैसे बा वाव ज़बर बव। लीन बोलते हैं मतलब जल्द अदा करने को, और वाव साकिन से पहले ज़बर आ जाए तो लीन होगा, बव होगा, यानी जल्दी बोलेंगे। जिम वाव पेश जू, ये वाव साकिन से पहले पेश आ रहा है, इसको थोड़ा सा खींचेंगे, वाव मद्दा है। जीम वाव ज़बर जव। अब ये यहाँ पे आप देखेंगे तो ये कायदा है हुरूफे लीन, यानी इसको नरम आवाज़ के साथ जल्दी अदा किया जाएगा, जैसे जव जी, या मद्दा जी, ये भी मद्दा ही की तरह पढ़ा जाता है, खड़ी ज़ेर जी, थोड़ा सा खींचना है, दोनों सेम है। जिम या ज़बर जई, ये हो गया आपका हुरूफे लीन, या साकिन से पहले ज़बर आ रहा है, ठीक है। अब यहाँ पर आप थोड़ा सा मश्क कर लीजिए, जैसे ख़लक़, ख़ा ज़बर ख़ा, लाम ज़बर ला, ख़ल क़ाफ ज़बर क़, ख़लक़ ख़लक़। देखिए इसको मिलाने का तरीका ऐसा है कि पहले आपको 2 हुरूफ को मिला लेना है, जैसे कि खा को और लाम को। खा ज़बर खा, लाम ज़बर ला, खा ला, काफ ज़बर क़ा, खा ला क़ा। पहले आपको 2 हुरूफ को मिला लेना है, इससे आपको मिलाने में आसानी होगी। अब यहाँ पे देखेंगे, आपको कायदा को बिल्कुल याद रखना है, कौन सा कायदा कहाँ पे आ रहा है। अब यहाँ पे आप देखेंगे तो यहाँ पे आपको सिर्फ हरकत मिलेगा। अब जैसे यहाँ पे देखेंगे हमज़ा ज़ेर ई, ज़ाल अलिफ ज़बर दा, ये कौन सा कायदा है,
الف مدہ ہے، الف مدہ کو تھوڑا سا کھینچتے ہیں، الف سے پہلے زبر آ رہا ہے، اذا، واو زبر وا، اذا و، قاف زبر قا، اذا وق، با زبر با، اذا وقب، وقب، اذا وقب، واو زبر وا، حمزہ زیر ای، و ای دونوں میں حرکات ہے، زال الف زبر زا، یہ الف مدہ ہے، قاف پیش کو، و اذا قو، را زیر ری، را کو باریک پڑھیں گے یعنی پتلی، مطلب کہ را کے نیچے اگر زیر آ رہا ہے تو باریک پڑھیں گے، اگر را کے اوپر زبر ہوتا یا پیش ہوتا یا دو پیش ہوتا تو اس کو موٹی کر کے پڑھا جاتا ہے. جیسے ابھی یہاں پہ پڑھیں گے آپ کوری، یہ یا کو نہیں پڑھنا ہے، یہاں پہ حمزہ کو پڑھنا ہے. جیسے قوری آ، وَإِذَا قُوری، قوری آ، واو زبر وا، کاف زبر کا، و کا، واو الف زبر وا، و کا وا، عین زیر عی، و کا وا عی، با زبر با، و کا وا عی با، فا یا زیر فی، یا مدہ ہے تھوڑا سا کھینچیں گے، جیم یا زیر جی، فی جی دونوں میں یا مدہ ہے، یا ساکن سے پہلے کوئی بھی حرف ہو اس کے نیچے اگر زیر ہے تو یا مدہ ہوگا، تھوڑا سا کھینچیں گے. فی جی دال زیر دی، فی جی دی، ہا الف زبر ہا، یہاں پر الف مدہ ہے تھوڑا سا کھینچیں گے، فی جی دی ہا، یقولو، یقولو اس کا ہجے کریں گے، یا زبر یا، قاف واو پیش قو، یقو، لام پیش لو، لام پیش لو، یقولو. یہاں پر آپ دیکھیں گے واو مدہ ہے بیچ میں، واو ساکن سے پہلے پیش آ رہا ہے، واو مدہ ہوگا. اگر واو ساکن سے پہلے زبر آتا تو لین ہوتا، یعنی اس کو نرم آواز کے ساتھ جلدی ادا کیا جاتا. ابھی آپ اس کو اس طرح سے ادا کریں گے، یقولو تھوڑا سا کھینچنا ہے. اگر آپ نورانی قاعدہ کا کسی تختی نمبر کو پڑھنا چاہ رہے ہیں تو آپ کمنٹ کریں اور میں اس ویڈیو کو بناؤں گا. آپ سے گزارش ہے کہ مدینہ ایجوکیشن کو ضرور سپورٹ کریں اور لائک اور سبسکرائب ضرور کر دیں. یہاں پہ جیسا کہ ناظرین آپ کو یہاں پہ 3 قاعدہ مل جائے گا، حرکات، حروف مدہ اور حروف لین. حرکات کو نرم آواز کے ساتھ جلدی ادا کرتے ہیں اور حروف مدہ کو تھوڑا سا کھینچ کر ادا کرتے ہیں اور حروف لین کو نرم آواز کے ساتھ ہی جلد ادا کرتے ہیں. تو امید ہے کہ اس کو آپ یاد کر لیں گے اور سمجھ لیں گے اور قاعدہ کو بالکل اچھی طریقے سے سمجھ کر اور تلفظ کے ساتھ پڑھیں گے.